ए ना, तोके का होई गेलक? का कहबे, हाले में मौसम मुर गिलक। उ गोटोन दुई बेर शैतान के पूजा करत रहे, लेकिन अच्छा ही नहीं होलक। शैतान तो के ठीक करी कि नहीं करी, तो के जनाबो नहीं करेला। ई सच के शैतान मन हमरे के कहियो प्यार नहीं करे ना। उमन हमरे के उमन के पूजा करवात रहे ना। उमन हमरे के सहायता नहीं करे ना, लेकिन सबखाने हैरान करवात रखें। हाँ भाई, ठीक कहा थी। शैतान माने हमरे के अंधा और अनजान बनाए ना। सब खाने हमरे डराए डराए के रहिला। मैं तो चाहूँ ना कि मैं शैतान से बच जातो। ईश्वर के वचन कहला जे यदि हमरे शैतान के छोड़ब और प्रभु यीशु मसीह के ऊपर विश्वास करब, बोले हमरे मन उद्धार पावब। हमरे के कभी छोड़े के नहीं पारा। शैतान मान हमरे के रूप खिंचावाएं और नुकसान करवाएं। लेकिन यीशु मसीह शैतान मन से भी अधिक जोरदार ही के। वो गोटंग सबसे बड़ शैतान से भी जोरदार ही के। शैतान माने प्रभु यीशु के बहुत डराए ना। उमन प्रभु यीशु के बहुत डराए ना, लेकिन हमरे के डराबो नहीं कराए ना। यदि हमरे यीशु के उपासना करब, होले भी शैतान माने हमरे के नुकसान करवाएं। शैतान माने हमरे के कोनो करे लगिन चिंता नहीं करे ना। ईश्वर के वचन कहेला जे यदि भी हमरे विश्वास करब और यीशु के उपासना करब, बोले उ हमर संगे शुभ दिन राति और शुभ जगन रही। लेकिन यदि हमरे के यीशु छोड़ेला, बोले शैतान माने हमरे के दोबारा हैरान करे के लगिन घूर के आवाएं। यीशु कहेला, मैं तोहरे के कभी नहीं छोड़बो ना तोहरे के कभी अलग करबो। हाँ भाई, ये सब ठीक बात है के का हमरे यीशु के उपासना करे के पड़ब? जरूर, यदि हमरे प्रस्ताव करके यीशु के उपासना करब, बोले उ हमरे के सहायता करी। यीशु हमरे के बचाए के लगिन बहुत आगे दुनिया में आए रहे। वो हमरे के पाप लगिन मोरलक और फिर जी उठलक। एखन प्रभु यीशु हमरे के जे के विश्वास और उपासना करी, उके पाप, नरक और शैतान से बचई। यीशु कहाँ है? उ सब जगह न है। उ हमरे के का करेला उके देखेला, का कहिला उके सुनेला, हमरे का सोचिला उके जानेला। उ हमरे के सब में सहायता करेला। मैं उगर पीछे का लेके चलबो? तो के उके ई लेखन कहे के पड़ी, हे प्रभु यीशु, मैं गोटे पापी ही को, मैं मोर पाप के और शैतान के छोड़े के चाहो ना। प्रभु यीशु, मैं तोर ऊपर विश्वास करबो, मैं तोर डहार में चलबो। तब यीशु तोर हृदय में आए के डेरा करी, उ शैतान के दूर करी, उ तोर लगिन चिंता और तोके अच्छा से देखी। तब तो ओके प्रेम करबे, ईश्वर के किताब बाइबल पढ़बे और उकर हुकुम के पालन करबे। एक दिन यीशु आदि मन के ईश्वर के कुटुंब के बारे सिखात रहलक और वहाँ निकुदिम कही के एक आदमी रहलक जे यीशु के सुनलक। वो अपने के आदमी मन के भीतरे बहुत बड़का आदमी रहलक और वो बहुत ही धर्मी रहलक। वो अपने के परमेश्वर के कुटुंब के आदमी कही के सोचत रहलक। वो ओकर बारे अधिक सीखे के चाहलक। जतिगन रति भी गेलक, वो यीशु के भेंट करे गेलक। वो कहलक, प्रभु हमरा जानिल कि हमरे के सिखाए के लेकिन परमेश्वर तो के भीजे। लेकिन यीशु जानत रहलक कि निकुदिम परमेश्वर के कुटुंब में डुबो नहीं कई रहे। यीशु सबके हृदय के जाने के पड़े। वो जवाब देलक, तुम्हें तोर दोबारा जन्म के बिना परमेश्वर के कुटुंब में ढुके के नहीं पारबे। अरे कैसे एक आदमी दोबारा जन्म लेगी? यीशु कहलक, आश्चर्य ना कर, जे देह से जन्मेल से देह ही के, जे आत्मा से जन्मेल से आत्मा ही के। निकुदिम, तो के परमेश्वर के आत्मा से दोबारा जन्म लेके पड़ी। आज निकुदिम लेकिन बहुत आदि मना है, वो मैंने अच्छा काम कराए ना, वो मैंने बहुत जतन से ख्रिस्तान रीति रिवाज के मानाए ना, वो मैंने भूल जाए कि परमेश्वर के कुटुंब आत्मिक ही के। माए बाप के कुटुंब के होएक लेकिन एक ही डहर है, वो ही के जन्म होएक। ईश्वर के कुटुंब के होएक लेकिन एक ही डहर है, वो होएल दोबारा जन्म होएक से। यदि हमरे परमेश्वर के कुटुंब के नहीं हुई, हमरे आत्मिक अंधकार में जीवन बिताइल और जति कने हमरे मुहिर जाइल, हमरे वहां जाइल जहां पाप के दंड मिलेल। परमेश्वर बहुत ही पवित्र ही के, वो पाप के घिनायल। यदि कने एक जन दोबारा जन्म ले गेल, परमेश्वर उके नवा जीवन देवेल और वो भी पाप के घिन करे के लगेल। पाप भरल आदत छूट जायल। परमेश्वर के वचन कहेला, सफा करल सुबेर कादो जगन घुर जायल। ई काले होयल? कहे कि सुबेर कादो के प्यार करेला। एहे लेकिन ई जीवन बितायल। यदि कने हमरे परमेश्वर के आत्मा के ग्रहण करी, हमरे के पुराना इच्छा बदल जाए और हमरे पाप के घृणा करे के लगे। एक आदमी परमेश्वर के आत्मा के कैसन ग्रहण करे के पड़ी? यीशु कहलक, मैं दूर जगह ठड़ा के ठक ठक करत हो, यदि तुम तोर दूरा के खोलबे, मैं भीतर ढुकबो। यीशु तोर जीवन में आवे खोजेल। यीशु और परमेश्वर के आत्मा एक ही के। परमेश्वर कहलक, जे यीशु के ग्रहण करेल से मोर छुआ हुए अधिकार पावेल। ऐसे नहीं तुम्हें परमेश्वर के कुटुंब के हुई जइस। ई तो के अनंत जीवन आइन देवेल। ई नवा जन्म के बिना तुम्हें नवा जीवन के नहीं पावे। उद्धारकर्ता जे तोर जगन आवे खोजेला, उके मना ना कर, उके ऐज ही ग्रहण कर। जब हमरे अपन शरीर के रूप रे विचार करीला, तब देखिला जे उमन हर किस्म के खराब और कमजोर से भरल हैं, जे मन की हमरे के हैरान करते रहे ना और अंत में मृत्यु तक पहुँचाए ना। हमरे अपने आप के पूछे के चाही जे मोरल बाद में कहाँ जाबो। ना मन सोचाए ना जे मोरल के बाद हमरे और एक बेर कुछ दूसरा जन्म चाहे आदमी जन्म लेगा। कितना मन कहे ना जे जैसन मोहम्बती के धुंगिया बहरेला, एहे लेखे मोरल के बाद हमरे जाइला। कितना मन कहे ना जे उमन कहाँ जावे उके हुनी जनाए। आह, वो ठीक एक झूठ जंगल में बेगर डहर जाइन के हिठेक लेखे ईश्वर के बचन ठीन घुरवा अंधेरा में ना बुला। आकाश में चरे मन के देखा, उमन कभी खराब के पीछे नहीं जाए ना। सेहे लेखे हमरे भी खराब के पीछे नहीं जाब। धर्म पुस्तक बाइबल हमरे के बताएला ये आदमी के एक आत्मा है। तोहरे देह के पोड़ाक पड़ाला, लेकिन आत्मा फिर भी जीते रहेला। मुराल के बाद तोहार आत्मा चाहे स्वर्ग चाहे नरक जाई। यदि ई स्वर्ग जाई, तोहरे ईश्वर के संगे उकर सुंदर नगर स्वर्ग में होबा। नरक शैतान मन लगिन बनल जाहे, जहाँ आग और गंधक जलते रहेला। स्वर्ग जाए के लगिन एके ठू डहर है। ईश्वर के नी धर्म पुस्तक बाइबल कहेला जे यीशु ख्रिस्ट केवल तोहरे के उठीन पहुँचाई। ऊ स्वर्ग में रहे और स्वर्ग से उतर के दुनिया में जन्म लेलक। वो पापी मन के लगिन मोरलक कि उमन के पाप क्षमा हुई, लेकिन ऊ केवल 3 दिन मुर रहे और शक्ति के संग जी उठलक और आदमी ऊ के उपासना कर लें, कारण कि ऊ सच्चा ईश्वर ही के, ऊ ईश्वर के बेटा ही के। ऊ दुनिया में जी उठे के पीछे 40 दिन रहे, तब स्वर्ग उठाल गिलक। उकर लेखे दुनिया में और केहो निखे। ऐज भी ऊ स्वर्ग में आहे। वो हमरे के देखेला और हमार चिंता करेला। यीशु ही केवल हमरे के स्वर्ग पहुँचई। आगे ऊ हमरे के स्वर्ग जाए के लगिन तैयारी करी, कारण कि ईश्वर के नगर में पाप के ठावे निखे। लेकिन यीशु के हमरे के पाप के दूर करे के लगिन शक्ति है। जब हमरे अपन पाप लगिन दुख करीला और उके सच्चाई से गुरु मान के ग्रहण करीला होले, हमार पाप के क्षमा करेला, हमार हृदय के बदलाए और ठीक करे के लगिन भी उकर शक्ति है। वो हमार आत्मा के नरक से बचाएला। यीशु केवल बचौया ही के। मैं जे कही हो उके विचार करा और नहीं पठराए के एखन यीशु के अपन उद्धारकर्ता मान के उके ग्रहण करा। ऐज उके अपनाए के दिन ही के काइल देरी होए के पड़ेला। जोहर भाईमान, जोहर जोहर। तोरे कहाँ जा था? हमरे गांव बाटे यीशु ख्रिस्ट के सुसमाचार प्रचार करे के जाथी। का तोहरे के गुइट बताए लगे नी ला जाला? कहियो नहीं ले जाइला। यीशु कही है जे मोके आदमी के सामने मान लेवी, उके मोय भी मोर बाप के सामने जे स्वर्ग में आहे मान लेबो। हमरे यीशु के सुसमाचार लगी नी ले जाइला, कारण ई हरेक विश्वासी के उद्धार के लगिन ईश्वर के शक्ति ही के। लेकिन का तोहरे के थकवास नी लगेला? हाँ, हमरे कभी कभी थक जाइला, लेकिन ये बार बात ना ले। ईश्वर के वचन कहेला, कारण कि यीशु हमरे के लगिन दुख उठालक। ई लगिन ना केवल हमरे उकर ऊपरे विश्वास करीला, बरन उकर लगिन दुख उठाए के लिए भी इच्छा करीला। हमरे उकर ले सब कुछ करे के लिए खुशी ही, ज्यादा भी ई हमरे के दुख पहुँचे, कारण उ हमरे के लगिन बहुत करलक। मैं यीशु के ऊपर विश्वास कर हूँ, लेकिन मैं सोचत रहलो जे कुछ आदमी माने ई काम के लगिन चुनल जाए। यीशु स्वर्ग जाए के आगे क्रूस ऊपर चढ़े के पीछे उ ई बचान मान के अपन सब चेला मान के कही रहे जे दुनिया के कोना कोना में जावा और सब मानठिन सुसमाचार प्रचार करा। ई लगिन हमरे के उकर हुकुम माने के बहुत जरूरी है के उ कही है तोहरे मोर संग होबा यदि मोर हुकुम के मानबा होले। हर एक मसीह के सबसे बड़ काम यीशु मसीह के द्वारा उद्धार के सुसमाचार प्रचार करे। ईश्वर के वचन कहेला ये विश्वासी मन सब जगह प्रचार करे के लगिन गेलाए। का ऐसन होए के पारेला जे हरेक आदमी दूर दूर जाके प्रचार करे के पारबे? ये साक्षी के सब मन दूर दूर जाए के नहीं पारवाए, लेकिन उमन के अब तक सबसे बड़ काम है के ईश्वर के सुसमाचार प्रचार करे। हमरे एक एक के उके याद करे के चाहिए। हमरे के रोज के काम रहले भी चाहे जहाँ गेले भी सब जगह यीशु के बारे बताए के पड़ीला। यदि हमरे यीशु के सच्चे हृदय से ग्रहण कर ही होले उके हमार सब कुछ देवे के लिए तैयार रही। हमरे के सब संपत्ति ईश्वर के रह जाई, जेका से कि उ उकर वचन दूर और पासे पहुँचाल जाई। हमरे के सब शक्ति उकर लगिन लगाए के पड़ीला। हमरे उके प्रेम और उकर सेवा करब।